గోవింద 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 గోవింద. కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర
కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహంకారయిష్యే సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతి. యస్య ద్రదవక్త్రాద్యాః పార్షద్యాః పరిషదం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం విశ్వక్సేనందమాశ్రే. శ్రౌతస్మార్తాదికం కర్మ నిఖిలం యనసూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘనసే నమః. శృతిస్మృతిదే పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీ వికనోర్నవం. ప్రాణానాయమ్య ఓం భూ ఓం భుః ఓం స్వః ఓం మః ఓం జనః ఓం తవః ఓం సత్యం ఓం దత్సుద్రవరేణ్యం భర్గో దేవस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. देवो मा भोज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरामस्यां शुभदोऽस्ते देवस्य भगवतो नारायणस्य श्रीहर्षात्मस्य श्रीभूनीलासमेधस्य श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधिपरिस्नादि सर्वोपतन्त्रपरिदत्तं शान्तत्थं सकपुण्यावाचकर्मरिष्ये. आदौ निर्विघ्नसमाप्यर्थं सक्षनाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये. ओं धारासत्तशुमांशेषु सरस्वरुचिरवूर्देषु अभोभिरह्णन् परिपादेशे गृहामृतागं तर्गं धर्मा इदमापस्वाश्वतमा शान्ता शान्तमा शुभाश्वतमा पोता पोतमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेद्धतमा अमृतामृतसाः पोता ब्रह्मपवित्रेण पोता सूर्यसरस्वती आभोवायुगं सर्वं विश्वाभूतान्यावः प्राणावापः पशवापो नवापो मृतमाप सम्राडापो विराडाप स्वराडाप छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्याप सत्यमाप सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापोम् अस्मिन् कुम्भे गंगा सवितरमावाहयामि. एते शतं वर्णे सहस्रं विज्ञाः पाशापिताः पुरुत्रा तेभ्यो नन्द्रस्वतात् विष्णुरिष्वे देवा मुञ्चन्तमथ स्वस्त्या. वर्णमावाहयामि प्रियस्मावाहयामि रक्तामृतमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि. वर्णाय नमः वर्णस्येदमासनं वर्णाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमार्घ्यं समर्पयामि. एते प्लोतस्त्रोत्रियाभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षिताः सर्वोपचाराः. सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्धवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना. करिष्यमानसकर्मणानुविघ्नेन समाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये. विश्वक्सेनं च दुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं याप्तशृङ्केतं शोष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणां समर्चयेत्. आग्नेयोऽस्माद्दिदां हेत्वाश्येदात्तं यथोत्सम्भवः वैराजन्ते सधन्यदत्तां वृषां दिशाभिरानाम्नादिः यामे स्थान् धातुवं भूः पद्माकारमण्डले. विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्तत्नीं सूत्रातीमावाहयामि वामेज्यामावाहयामि तत्तत्नीश्वक्सेनस्येदमासनं. विश्वक्सेनाय नमः. इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाज्यं समर्पयामि. सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि. विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेत कर्मणान् विघ्नशान्ति. आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् परिसमाप्य कुर्यात् सर्वार्थ विश्वक्सेनस्य भोजनं भगवद्ब्रह्मणाः पुण्यः पुण्यां वाचिष्ये. ओं वाच्यतां शून्याहं करोमि कुरुष्वास्तप्रोक्षतम् अस्तु. प्रजापतिप्रियतां प्रियतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु वा इत्यः. शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु वा इत्यः.
शुभानि वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्त्वा इतयः शुभानि वर्धन्तां शुभानि ॐ मतो देवाः वन्तुनतो विष्णुचक्रमे पृथिव्यास्तप्तधामभिः इदं विष्णुरुचक्रमे त्रेधानुदेवतं समूढमस्वागं सुरे त्रीणिपदाभिचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्नि विष्णोः कर्माणि पश्यदेतो आवृतानि पश्यसि इन्द्रस्य यज्ञसखाः तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्तु सूर्यः दिवीव चक्षुषा तदं तद्विप्रासो विपन्यवो जार्ध्रुवागं दत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरसप्रियं सदे द्रविणोदा वीरवद्विषण्णो द्रविणोधारास्य दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वट्कुर्वीतोपविशम् यदा वै सूर्योदयति अनक्षत्रन्नैति यावत् तत् सूर्यो गच्छेति यतद्धन्यं पश्येति तावत्कर्यत्कार्ये स्यात् पुण्याः यवकुरुते ओम भूतिविरोचनिष्ठायां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविष्णाश्रोत्रं शान्तत्वं स पुण्यावाचि पुण्यां पुरन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां पुरन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां पुरन्तो पुण्यां कर्मणोऽस्तु तस्तेन्द्रोर्दस्वास्त्रः पूषाश्वेदाः हस्तिनस्तार्क्षरिष्ठेमिस्सुना बृहस्पति ददातु ओम भूतिविरोचनिष्ठायां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिविष्णाश्रोत्रं शान्तत्वं स पुण्यावाचि वृद्धिं भ्रान्तो कर्मरुद्धतां कर्मणवृद्धिं भ्रान्तो कर्मरुद्धतां कर्मणवृद्धिं भ्रान्तो कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्याः समृद्धिः आपोहिष्टामय भूस्थान ऊर्जिदादना महेरणाय चक्षे यवपस्तुतमवर्धस्तस्य भार्यतेनः उषतीरिव मातरः तस्माहृङ्गमावो शिक्ष्याय जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णास्यः पावकायाः जातः कस्य भोजास्विन्द्रः अग्निया गर्भं दद्रे विरूपास्थानापसग्रस्य न भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षिणिः यः पोता समनात्मा पुनन्तमादेव जनाः पुनन्तमनवो धिया पुनन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने क्रत्वा कृतकुम्भरणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्याम् ओं हिरण्यं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनिधि सह मा पुनातु सोमस्तस्यावरुणः समीक्षा यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदामूर्जयन्त्वा पुनातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञमदे दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातुभेषजं षण्णो अस्तद्विपदेः षञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्राच्याहान्तिदेवा मार्जयन्तां दक्षिणायान्तिश्मासाः पितरा मार्जयन्तां तदीक्षाः दशग्रहाः पशवः मार्जयन्तां उदीहेत्यान्तिष्ठावोषधयो वनस्पतयः मार्जयन्तां मूर्धायाः यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्तामधोदराद्रै नागेभ्यो मार्जयन्ताम् अनोरणीयान् महतामहीयान् आत्मा गुहायान् तोष्यन्तो तमः कृतं पश्यति वीतशोको धातुप्रसादान् महिमानिमीशं वास्तोष्पदे प्रजानि हस्मान् स्वावेश्वानिमिव भवानः इत्ते महे प्रजन्नाशस्वस्य नेतृत्वपदे शञ्चतुष्पदे वास्तोष्पदे शग्मया सुखं सदा ते सक्षीभिः तैरण्यागात्मत्याः आवहक्षेमोदयोगे वृण्णो यूयं पातस्वस्तिभिः सदा नः अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्याविशन् यथासेवयेदिनः अनोरणीयान् महतोमहीयान् आत्मा गुहायां नितोष्यन्तोः तमः कथं पश्यति वीतशोको धातुप्रसादान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रबन्ध सप्ताः सप्ताच समितः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाय चरन्ति प्राणाः गुहास्यां निहिताः सप्त सप्ता अतः समुद्रागिरियः सर्वे सान्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधयोरसाः शतेनेषु भूता तिष्ठत्यन्तरात्मा वरुणान्मः सक्सेनान्मः पुनः पाद्याजं समर्पयामि वरुणान्मः सक्सेनान्मः यथावासा गुडोभारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
దేవోత్సకర్మాంగం ప్రతిసర దేవతపూజాంచ కరిష్యే. ఓం షణ్ణోన్ సత్తాంతు సోర్జత్తాం స్వయం భరగ్రీం తీం తాయ నాగరాజమావాహయామి సహస్రేషమావాహయామి శేషమావాహయామి అనంతమావాహయామి. పరిసరదేవతాభ్యో నమః. ఇదమాసనం ఇదం పాద్యం సమర్ప్యామి ఇదమర్ఘ్యం సమర్ప్యామి ఇదమాచం సమర్ప్యామి. సర్వోపచారార్థం అక్షతాన్ సమర్పయామి. హరి ఓం. స్వస్తి నః వేదామశ్వనాభగ స్వస్తి దేవేంద్రనరుణః స్వస్తి పూషాం సర్వదాతనః స్వస్తి ద్యావాః పృథివీ సుచేతనః స్వస్తయేః వాయుం పభ్రామహే సోం స్వస్తి భువనస్య స్పతిః బృహస్పతిం సర్వగణం స్వస్తయేః స్వస్తి ఆదిత్యాసో భవంతనః విశ్వే దేవానో అద్య స్వస్తే వైశ్వానరో వసురగ్నిః స్వస్తే దేవాః వంత్రిభువः స్వస్తే స్వస్తి నః రుద్రः పాత్వం వసః స్వస్తి మిత్రావరుణా స్వస్తి వత్థేరేవతి స్వస్తి న ఇంద్రశ్చాగ్నిశ్చ స్వస్తి నః ఇతే కృధి స్వస్తి పంథామనితిరేమ సూర్యా చంద్రమసామివ పునర్థతాఘ్నతా జానతా సంగమేమహి స్వస్తేనంతార్క్షమరిష్టనేమిం మహద్భూతం వాయసం దేవతానాం అసురఘ్నమింద్రాసకం సమత్సు బృహద్యసో నాముపారుహేమ అంహోం చామాంగిరా సంజయన్ చ స్వస్త్యాత్రేయం మనసారితాక్షం ప్రేతపానిశరణం ప్రపద్యే బాధే శుభయన్నోస్తు శుభగం శుభం.
సత్యామనసోమ్యాస్తు ఏ నామానిగాహం కథవచనాహం విశ్వే దేవాస్వాధివోచతామే ఉద్భన్యమానం భజమానస్యంతు శివానస్సంతు ప్రజస్యమాత పృథివీత్వకసాత జాతవేద భువనశ్రేతేహిం చతుర్సోర్జముసతే అగ్నిమశ్వత్థాదేవ్యవాగిం శమీగర్భ జనయన్ వ్యోమయో భూః ఆయుప్రయాగంస్మాశ్రుతినోద్రోణి అయితేన మన్యస్వానుతేన మన్యస్వా సరస్తేన మన్యస్వా దేవసవిత ప్రసవ బ్రహ్మజ్ఞానం పదం పురసాధిమస్రచ వేనాభ సవజ్ఞాసవిష్టాశ్చమతశివ బ్రహ్మాణమావాహయామి ప్రజాజమావాహయామి పితామహమావాహయామి హిరణ్యగర్భమావాహయామి బ్రహ్మస్యేదమాసనం సోమో ధేనుగం సోమర్వంతమాసం సోమో వీరం కర్మణం దాతు సాధన్యం ఠిగం సభే మిత్రశ్రవణం యదా తస్మై సోమావాహయామి జ్ఞాంగమావాహయామి ఇందుమావాహయామి చంద్రమావాహయామి సోమశ్చేదమాసనం బ్రహ్మణ్ ప్రోక్షిష్యామి ప్రోక్షయజ్ఞం దేవతావధ్యత్వన్నాగస్పృష్టేజమానోస్తు సప్తర్షీనాగం సుతామిత్రలోకస్తత్రయజ్ఞమిజమాంసదేహి ఓం ప్రోక్ష సోమ ప్రోక్షిష్యామి ప్రోక్షయజ్ఞం దేవతావధ్యత్వన్నాగస్పృష్టేజమానోస్తు సప్తర్షీనాగం సుతామిత్రలోకస్తత్రయం యజ్ఞమిజమాంసదేహి ఓం ప్రోక్ష పవిత్రేః sto వైష్ణవ్యేస్తో యజ్ఞేః వాయుభూతేస్తో విష్ణుర్మనసాభూతేస్తో యజ్ఞస్య పావనేస్థః పరసర్ష పవిత్రేః sto వైష్ణవ్యో దేవతపసాపనాత్వచ్ఛిద్రేణ పవిత్రేణ వసోత్సూర్యస్యరశ్మిభిः విష్ణవే నమః విష్ణోస్తు వోసి దక్షిణతో విష్ణోస్తు పోసి పశ్చిమస్సౌధత్తాన్ దేవేభ్యో విష్ణోస్తు పోసి ఉత్తరదవదేహి చేరింజనమతి విష్ణోస్తు పోసి श्रुतासी घृतासी ध्रुवासी तारणासी ब्रह्मण्णप प्रणेष्यामि यजमानवातमिच प्रणयज्ञं देवतावध्यतन्नागसुभयजमानस्तु सप्तर्षीणां कृतामित्रसत्रं यजमानस्तेहि ओं प्रणय रामाव प्रणेष्यामि यजमानवातमिच प्रणयज्ञं देवतावध्यतन्नागसुभयजमानस्तु सप्तर्षीणां कृतामित्रसत्रं यज्ञमिजमानस्तेहि ओं प्रणया दक्षिणप्रदो ब्राह्मेण तिथ्येन प्रजातमावाहयं ब्रह्माणमावाहयं द्रमावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयं अग्निमावाहयामि सोममावाहयं अग्नि सोममावाहयं प्रजातमावाहयं ब्रह्माणमावाहयं इन्द्रमावाहयं वसुनावाहयं मर्तमावाहयामि रुद्राणावाहयामि अवापस्पृश्य ओं श्री महाविष्णुमावाहयं बृहस्पतिमावाहयं मित्रमावाहयं वरुणमावाहयामि आदित्यानावाहयं अश्विनामावाहयं भूषणमावाहयं कक्षमावाहयं कक्षदेवता सोममावाहयामि औपासने यज्ञमावाहयामि यज्ञदिश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यवाग्ये प्रजापतिष्ठनपां इन्द्राष्टनपां ज्ञेष्ठनपां सोमाष्टनपां ज्ञेष्ठनपामि सोमाष्टनपाग्नि सोमाहाभ्याञ्जष्टनपामि प्रजापतिष्ठनपां ब्रह्मणेष्ठनपां इन्द्राष्टनपां वसुभ्योष्टनपां मरुद्भ्योष्टनपां रुद्रेभ्योष्टनपामि अपापस्पृश्य श्रीमहाविष्णुष्टनपां मित्राष्टनपां वरुणाष्टनपामि आदित्येभ्योष्टनपां मत्स्यभ्याण्डष्टनपां पूष्णेष्टनपां कक्षाष्टनपामि कक्षदेव सोमाष्टनपामि औपासनयज्ञाष्टनपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनपामि आज्यन्त्रिपतिश्रियामि चिरन्त्रिपतिश्रियामि अग्ने ज्योतिषि समितस्य स्वाहा अमृतं सुवारणमसि अन्तर्दं रक्षान्तर्धारादयः प्रतिष्ठां रक्ष प्रतिष्ठारादयः चिक्वैस्तावना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्तावना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा देवस्ता सुविधावना त्वच्छिद्रेण पवित्रेण मूलाग्राभ्यां स्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षता वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नेय नमः जातवेदसे नमः सौरसे नमः अविरप्रसे नमः पंक्तिरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः एतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा षष्ठशतसहस्राः नितमक्षमर्भदमानया अयन्ति यद्मा आत्माजाद्वेदस्येनेद्धस्सोऽध्यजस्मान् प्रजापति ब्रह्मोत्सेनाद्येन समेधयास्मिन्नोपासनाग्निन ब्रह्मन् समुद्धम् आदास्यादस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेय जानतं प्रजापते स्वाहा नित्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशमाभ्याग स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा पापस्पृश्य ओं श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्यभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेव सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा
ఓం భూస్వహ ఓం భూస్వహ ఓం స్వస్వహ ఓం భూర్భువస్వస్వహ ఐతే నమః నమతే నమః సరస్తే నమః దేవసవితః ప్రాసావీః ఓం భూర్భువస్వష్టాయామస్యాం స్వామినః వైవాహికోత్సర్మ అంగం ఆఘారహోమాంతే స్వరమంతరవిర్యాతనాత్ ప్రాస్తాత్ సముతో దివాది వైష్ణవం భోష్యే ఐతే నమః సరస్తే నమః దేవతప్రసవా ఓం మతో దేవాః మంత్రదో విష్ణుచక్రమే దివ్యా సుప్తాం విశ్వః ఇదం విష్ణుచక్రమే త్రేధాన దేవతం సమోఢవస్వాం శ్రే స్వాహ त्रीणि पदाविचक्रमे विष्णुगोपादाभ्याधर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्येतोः वृतानि वससे इन्द्रस्येजसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसन्सूर्यः दिवीवचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासो विण्यवोजार्ध्रवागं दस्सविन्दते विष्णोरित्परं पदग् स्वाहा ॐ भूस्वः ॐ भूस्वः ॐ स्वस्वः ॐ भूर्भुवस्वः ऐते नमः नमते नमः सरस्ते नमः देवसवितः प्रासावीः la
वेदार्थविदे विघ्नसे नमः प्रतिस्मृतिनिधिपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीविघ्नर्णवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्यापरिशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगतमे पृथिव्यक्तेजो वायुवाकाशाहङ्कारमहदव्यक्ताख्य सप्तावर्णीरावृते अस्मिन् महति ब्रह्माण्डे आधारशक्ति श्रीवराह कूर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षल्लोकानां अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्याष्टदिग्दण्ड सुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजावती संयमनी रक्षावती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेवपुरी विराजिते इंद्राग्नि यमनिर्त्य वर्णवायु कुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकवलयिते लवणेक्षुसुरासर्पितधिक्षीरद्धारकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुचक्रवञ्च सकदान्वले पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमले सह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यवर्यात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारतकिंपरशहारीलावृतभद्राश्वकेतु कमालक रवणक गुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोवराकार 50 योजन विस्तीर्ण भूमंडले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दंडारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्मभूमौ अवंति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेक जन्मसु इह जन्मनि च ये दक्षिणपर्यन्तं बाल्य यौवन कौमार वार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंशानां मातृवंशानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाक लोहितदामासंघातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तिरैश्वर्यमण्डलपर्यन्तं कतराशैर्वर्षसहस्रावसाने एकैकतिरापकर्षणक्रमेण सर्वराष्ट्रपकर्षमितकाले श्रीहरिलोके निवासिध्यर्थं त्रिगुणीकृता अग्निष्ठामतुराप्ताप्तोर्याम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विध मोक्षफलसिद्धार्थं परव्यूहमन्तर्यामि अर्चावतार स्वरूपरूपिणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादियुक्तग्रह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीरद बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गीरद बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तित्रयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरद बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवतागण निकुट मकुट मणिगण विजृंबित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीरद बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताय कौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय निजावताराय
स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यदिव्याद्भुत नित्ययौवन स्वभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिलशाखाध्यायिनो श्रवणनक्षत्रे मकररासो जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं भार्गवच्चनाप्रवाण और्ववैदल पंचार्षे प्रलानित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सर्वांगना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीं अनन्तगुणात्म्यां भृगोसङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासो जातायां श्री श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि ऋग्यजुस्सामधर्वण सकलवेदाध्यायिनीं काश्यपावत्सार नैध्रुवत्रयार्षे प्ररान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सर्वांगना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवती नक्षत्रे मीनरासो जातायां श्रीभूदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीद्वमे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैरुदां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्षया सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रयच्छामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा साद्गुण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु
माङ्गल्यन्तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नामि शुभगे रक्षत्वं भुवनत्रयम् श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु प्रजापतिस्तमगं राजानमसृजत तन्त्रयो वेद अन्वसृज्यन्त तान् हस्ते कुरुत अथ सीता सावित्री सुमङ्गलीर्यं मधुरिमागं समेतपश्यत सौभाग्यमत्वयि दत्त्वा जादास्तं विपरेतना मेधिनी देवी वसुन्धरा स्याद्वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रं चक्षुर्मनः माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षणहेतवे कण्ठे बध्नामि शुभगे रक्षत्वं भुवनत्रयम् माङ्गल्यधारणसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु वर्णमृडानोभिहिमृडेकं सहोनेधि स्वाहा त्वमग्ने अयास्यासन्मनसायतः अयासन् हव्यमूषे यानो देहि वै जग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भू स्वाहा
ओम स्वस्वाहा ओम भूर्भुवः स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः प्रासाभिः ओम भूतिवरोक्तमिष्टायं स्यां श्रीनिवासस्वामिनो वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं होषे ऐते नमनस्वा नमते नमनस्वा सरस्ते नमनस्वा देवहतप्रसवा इमां लाजान्ति आज्यमभिगार्य पामे समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तसंवरणां सदग्निरणमन्यताम् इन्नारिव ब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्ताम् न्यायो मम स्वाहा उदाजुषा स्वायशोदो हिदेनागम् यथेनोत्तर्जन्यस्य दुष्मेणो दस्तामृतागम् अनु विश्वावदत्वया भुजम् धारावदन्यायव अतिगाहे महेत्युषः इमां लाजानौपामि समृद्धिकरणान् मम शुभ्यन्तु संवरणां सदग्निरणमन्यताम् यन्नारिबब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेदन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायसा स्वायशोदो हृदेनागं रसेनो विश्वावदत्वया वयं धारावदन्यायव अतिगाहे महेद्दिशः इमां लाजानौपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निमन्यताम् यन्नार्यबब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेपतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायशोदो हिदेनागं रसेनोत्तर्जन्यस्य सुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया वयं धारावधन्यायव अतिगाहे महेद्दिशः स्वाहा ओम भूर्भुवः स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावैहि सर्वपारक्ष्यत्थमतो देवाय वैष्णवं होष्ये ऐते नमनस्वा नमते नमनस्वा सरस्ते नमनस्वा देवसवितः प्रसवा अतो देवां ततो विष्णुचक्रमे दिव्या सप्तां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवं समो नमस्वां श्रेय स्वाहा त्रीणिपदा चक्रमे विष्णुगोपादाभ्यः धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि विश्यतोः वृदानुस्येन्द्रसेज्यसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसन्स्वर्यः दिव्यवचक्षरादग्स्वाहा तद्व्यप्रासो पुण्यमो जाड्ध्रुवागं दस्वन्दते विष्णोर्यत्परं पदग्स्वाहा ओं भूः स्वाहा ओं भूः स्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवः स्वस्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितःप्रसावीः कर्मसाफलयुक्तं पृष्ठातन्त्रं करिष्ये ऐते नमनस्वा नमते नमनस्वा सरस्ते नमनस्वा देवसवितःप्रसवा यतस्य कर्मणो तिरितं विद्यानेन महाग्रहम् अग्निष्टष्टातं करोतु स्वाहा अग्नेः सुष्ठगते सुतावतादीनां कामानां समुद्रित्रे स्वाहा अग्नेय स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्नेन्नपदे स्वाहा प्रजापते स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानाष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः सुष्ठगते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा यन्मात्मनो मिन्दाभूदग्निस्तत्पुनराः जातवेदावशिषे स्वाहा पुनरग्निश्चक्षुरातेन्द्र बृहस्पति पुनर्म्याश्वाजमं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वशिष्ठेभ्य स्वाहा बेजन्दृष्टे स्वाहा निष्कृते स्वाहा देवराध्ये स्वाहा देवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा वृद्धे स्वाहा समृद्धे स्वाहा सर्वसमृद्धे स्वाहा आश्रावितमुत्याश्रावितं षट्कुतमत्तिनो अक्षञ्चेग्ने यथोः सिरदिमे स्वाहा समिदस्तेजस्तेजमिदे स्वाहा यमस्ति त्योर्मे बाय स्वाहा सूर्यस्ति में जक्षुण में बाय स्वाहा सोमस्ति में चित्तम में बाय स्वाहा वायोधि में प्राणान में बाय स्वाहा ब्रह्मणोधि में बुद्धि में बाहि स्वाहा सप्तते ज्ञे समित सप्तविपा सप्त सप्ताम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तात्वा इंद्रिय सप्तयो निरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदर्भुक्तं द्योर्भुक्तं पतिभुक्तं वोषधवनस्पतिं दर्वाशेषभुक्तं अग्निर्जीर्णं वेदजीर्णं द्योर्जीर्णं पतिजीर्णं वोषधे वनस्पतिं दर्वाशेषजीर्णं स्वाहा समन्तां हर्षावतेन समादित्यैरुष्वसम्मर्द्भिः समिन्द्रेण देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत्स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्योस्त्रिपदो पृथ्वीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वशसन्दर्भास्त्रिप्यन्तां यदक्षप्रदामः प्रदामः साक्षीमस्तत्रिप्यन्तां ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावीः पवित्रमस पवित्रं मे भूया स्वाहा पूर्णं मे भूया स्वाहा सहस्रं मे भूया स्वाहा
पशवो मार्जयन्तां दीहीच्वान्दृष्ट्या भोषदेव वनस्पति अमार्जयन्ताम् ऊर्ध्वायां यज्ञसंवत्सरो यज्ञमतिर्मार्जयन्तां तोध्राधरे नागेभ्यो मार्जयन्तां विष्णवे नमः प्राच्यां विष्णो स नमसि सर्वान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अभ्यप्राच्य आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरदां ततो नोरुष्टमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुषं तद्देवानां त्र्यायुषं त्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय तथाय सुतं च वर्तते त्र्यायुषम् दीर्घायुत्वाय बलाय शताय शतं च वर्षे त्र्यायुषम् आपोहिष्ठामयो भुवस्तानम् ऊर्जे ददातना महेर्णा चक्षे योपस्वतमार्थस्तस्य भाजे तेन तिरिव मात्रः तस्मारङ्गमापोयशिक्ष्या जन्मदा आपो जनेधाजनः यत्तेऽग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूयासं यत्तेऽग्ने वर्चस्विनाहं वर्चस्वी भूयासं यत्तेऽग्ने हरस्विनाहं मयि मेधां मयः प्रियां मयज्ञस्तेजो दातु मयि मेधां प्रियां इन्द्रियेन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रियां मयि सूर्योध्राजो दातु योक्षसूर्यन्दृशे युवरगान्मातोर्नमाः बिभ्राजमानसरस्समध्या समावृभोरो दाक्षसूर्यो नारायणाय समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुरोभारं निवेदयामि आज्योभारं निवेदयामि अग्निं आदित्यं वयच्छ सर्वं श्रीभूनीलासमे श्रीनिवासार्पणमस्तु।
తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టెడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. పెట్టెనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టెడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, వడివెట్టిన నిధానమైన పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను. ఓ